जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, कल के जो प्रोग्राम हे खैरागढ़ में, अउ बहुत ही सुंदर ढंग से होए, जेकर कुछ कुछ वीडियो हमर मोबाइल में शूट करे हवन, जेला आप मन के सामने रखबोन। अगर ये वीडियो आप मन ला एक कन भी पसंद आथे, तो वीडियो ला करो लाइक अउ चैनल ला करो सब्सक्राइब। अउ हमन ह बीच बीच में जैसे प्रोग्राम में जात रहिथन, तो संगवारी हो, आप मन ला ऐसे रंग बिरंग के प्रोग्राम में दिखाबोन, जेमे कई यूनिक कलाकार आथे, जेला आप मन ह देख के अपन दिल ला गदगद कर सकत हो। तो जैसे देख सकत हो, ये भाई मन ह बाहर से बुलाया गे रिहिसे, जेला अखाड़ा वाला बोलथे। अब ये ह खैरागढ़ के माहौल हे, जहाँ जिला सहकारी बैंक हे, वहाँ पास के माहौल हे। तो यह बहुत काफ़ी ज़्यादा भीड़ रहिसे, काबर ये सतनाम समाज के बहुत सारा आदमी मन ह दूर दूर गांव से आए रहिसे। अउ कल जो जयंती मनाए हे, जेकर ये वीडियो हरे। अउ वीडियो में जो अखाड़ा वाला भाई मन हे, तो क्या कमाल के प्रस्तुति करे हे। अउ जे मन ह अवइया जवइया गाड़ी घोड़ा वाला मन भी रुक रुक के देखे हे। तो जैसे कि आपके सामने में दिखत होही ये वीडियो के माध्यम से, कई दर्शक भाई मन ह ताली ठोकत हे, काबर ओकर जो अखाड़ा वाला भाई मन के प्रदर्शन हे, क्या गजब के रहिस हे। तो चलो संगवारी हो, इसने टाइप के हमर वीडियो ल देखो अउ ये खैरागढ़ के माहौल ल देखो। अउ यहाँ कई झन पुलिस वाला मन भाई मन भी रहिस हे, अउ यहाँ कैमरामैन घलो आ रहिस हे। देख सकते हो कैमरामैन कैसे स्माइल करत हे, हाथ में का पकड़े हे भैया, हमन तो नहीं जानन, लेकिन जो भी धरे हे, लेकिन धरे हे। तो ऐसे टाइप के मजा ले बर, अखाड़ा के वीडियो देखे बर अउ रंग बिरंग के कार्य